नमस्कार, प्रणाम। बजट, आम बजट आज संसद में वित्त मंत्री निर्मला सीतारमन पास केलथिन आ कर रहलथिन हें। ओकरामे कई चीज सस्ता कयल गेलै। मोबाइल फोन सस्ता होतै, मोबाइल फोन सस्ता होतै, मोबाइल फोनके बैटरी भी सस्ता होतै। कैंसरके दवा सस्ता होतै, मेडिकल उपकरण सस्ता होतै, सर्जिकल उपकरण सस्ता होतै, जीवन रक्षक दवाएँ बहुत जरूरी है सबके लिए। कई तरहके खनिज सस्ता होतै, LCD TV सस्ता होतै, इलेक्ट्रिक कार सस्ता होतै, मोबाइल सस्ता होतै। ई सब चीज जे कहल जाइ है कि मने बहुत पहिले महँगा रहलै तऽ आब सस्ता होतै। कैंसरके दवा सस्ता होतै, बहुत जरूरी है कि दवा उपकरण LCD TV mobile ई सब सस्ता कयल जा रहलै हँ। तो एकरा से आम आदमी जिनका इच्छा थोड़ा अच्छा मोबाइल लेबेके या अच्छा टीवी लेबेके, सबसे अच्छा है कि कैंसरके दवा सस्ता होबे से आम जनके, आम लोगोंके बड़ी राहत मिलतै। आओर ई कहल जाइ है कि एकरा से जरूरत भी हलै कि दवा उवाके दाम जितना कम रहै है उतना ठीक रहै है। सर्जिकल उपकरण सस्ता होतै तऽ सर्जिकल वगैरह जे जिनका कराबैके जरूरत पड़ै है उनका भी जे है वो बहुत मदद मिलतै। कम पैसामे हुनकर इलाज हो सकै है, बेहतर इलाज हो सकै है। आओर जे अस्पतालवला जे लूटै है, प्राइवेट अस्पतालवला पर आरोप लगै है कि जादे लूटै है, तऽ लूटै उटेके पर थोड़ा रोक लगतै। तऽ इस तरह से अभी तक जे है कि ई सब चीज जे सस्ता होलै है। आओर सीनियर सिटीजनके लिए टैक्समे छूट देबल गेलै। सीनियर सिटीजन टैक्स छूट 50,000 से बढ़ाकर 1 लाख कर देबल गेलै है। तो ई सब भी है कि काफी कुछ कई तरहके खनिज भी सस्ता होलै है। इलेक्ट्रिक कार तो सस्ता होबे केलै। इलेक्ट्रिक कार तो हालाँकि अभी उस तरह से भारत में बहुत ना है, पश्चिम देश में खूब ज़्यादा चलै है। और टेस्ला वगैरह के भी कहल जा है और तरह तमाम तरहके कार है, लेकिन भारत में अभी तो पेट्रोल और डीजल यही सब कार चलै है। लेकिन इलेक्ट्रॉनिक कारके अगर छूट देबल जेतै इलेक्ट्रिक कारके तऽ ओहो बढ़िएँ रहतै कि कमसँ कम प्रदूषणके लेकर के ओकरासँ कमसँ कम थोड़ा सा सहयोग मिलतै। आ बिहारके ग्रीन ग्रीन फील्ड एयरपोर्ट देबल गेलै है, जे माँग भी हलै कि ग्रीन सिटी के इस तरहके माँग हलै, तऽ ओकरा भी देबल गेलै है कि कई तरह एयरपोर्ट बनाबैमे सुविधा होतै। तो इस तरहके फिलहाल अभी है। आओर कोशी अञ्चलमे काफी कुछ नहर परियोजना देबल गेलै है, तो काफी कुछ देबल गेलै बिहारके। आओर भी IIT hostel ओकर विस्तार पटनामे बनतै हॉस्टल। तो ई सब चीज फिलहाल अभी तक इतना है कि मने देबल गेलै है। आओर नीतीश कुमार तो मुख्यमंत्री 1.5 लाख करोड़के पैकेज मंगलथिन हल, तऽ सब मिलाके हिसाब किताब कयल जेतै ओकर बाद कितना आबै है। लेकिन बिहारके लग रहलै कि काफी कुछ देबल गेलै है। और अभी तो पूरा बजटमे बादमे पता चलतै कि टोटल सबके राशि जोड़िके कितना होबऽ है। ओकर बादे पता चलतै कि 1.5 लाख या 1 लाख करोड़के जे माँग केलथिन हल ओकरामे कितना देबल गेलै है, कितना नहि देबल गेलै है, आओर कैसे ओकरामे आओर फिर हिसाब किताब कयल जेतै। लेकिन फिलहाल जितना जे देबल गेलै है, पश्चिमी कोशी नहर परियोजना का विकास होगा, तऽ ई भी एक बहुत जरूरी काम है। एकरामे जितना पैसा लगतै ओकरामे काफी कुछ देबल। भगवान बुद्धके स्थलों का विकास होतै। बिहारमे बहुत कुछ है, भगवान बुद्धके बिहारमे काफी कुछ है। बिहारके गया है, फिर आओर भी तमाम जे है जगह पर जे भगवान बुद्धके काफी कुछ है। तो फिलहाल अभी इतना ही जे काफी कुछ है। और देर जैसे जैसे समय बीती पता चलतै कि बिहारके आओर का का मिललै है। लेकिन फिलहाल तो यही है कि जितना अभी तक होलै ओकरामे लग रहलै है कि अच्छा खासा राशि ई बजटमे बिहारके देबल जेतै। और IIT के हॉस्टल एकर मतलब काफी कुछ ओकर योजना है। इस तरहके अगर व्यवस्था कुछ होबै पटनामे देबल गेलै है, तो कहल जा सकै है कि बिहारमे के चुनावी साल है ओकरामे फोकस रखल गेलै है बिहारके। नमस्कार।